अस्सलाम वालेकुम। जीअं त अॼु जेको असांजो क्लास आहे MS वर्ड इंट्रोडक्शन सां रिलेटेड आहे ऐं जीअं त लगातार बारिश जे करे ऐं लाइट जो थोरो इशू आहे, उन में माना प्रॉपर क्लास कोन पिया हली सघनि। तंहिंजे करे प्रॉपर क्लास असां जॾहिं लाइव थींदासीं तॾहिं हलाईंदासीं। तेसि ताईं असां कुझु टिप्स एंड ट्रिक्स या क्लासिस यानी कि पाण वठंदासीं। उन में सभ खां पहिरीं त मां हिते विंडो आर खे प्रेस थो कयां। त जीअं ॾिसो मूं विंडो आर खे प्रेस कयो आहे, हिते हिकिड़ो बॉक्स खुली आयो आहे जंहिंजो नालो आहे रन डायलॉग बॉक्स। इन बॉक्स में WINDORD पर जेकॾहिं हिनखे ओपन करिणो आहे त तव्हां सिंपली कीबोर्ड मां इंटर कयो या माउस सां ओके कयो त इन जो माइक्रोसॉफ्ट वर्ड 2010 जो इंटरफेस ओपन थींदो। हाणे हिन वक़्तु हिते जेको तव्हां साम्हूं ॾिसो पिया हिकु इंटरफेस आहे। हिन जे टॉप ते तव्हां ॾिसंदा त तव्हांखे डॉक्यूमेंट 1 ॾिसण में ईंदो हूंदो। इन डॉक्यूमेंट 1 वारी पूरी हिन पटी खे चइबो अथव टाइटल बार। ऐं हिन जे जेके राइट साइड ते आहिनि टे बटन क्लोज़, रीस्टोर ऐं मिनिमाइज़। जेकॾहिं तव्हां हिते माउस रखंदा त तव्हांखे बिल्कुलु ॿुधाईंदो, पंहिंजो इंट्रोडक्शन कराईंदो त क्लोज़, रीस्टोर, मिनिमाइज़। इन टिनी बटन खे विंडो कंट्रोल्स बि चयो वेंदो आहे। अहिड़े हिसाब सां बिल्कुलु इन जे लेफ्ट साइड ते हिकिड़ो नंढे मां नंढो बटन आहे MS वर्ड जो, जंहिंजो नालो आहे कस्टमाइज़ क्विक एक्सेस टूल बार, जेको तमामु घणो इंपॉर्टेंट बि आहे। काफ़ी सारनि टेस्टनि में ईंदो आहे इहो त MS वर्ड जो नंढे मां नंढो बटन कहिड़ो आहे, उहो इहो आहे कस्टमाइज़ क्विक एक्सेस टूल बार। इन खे तव्हां जीअं क्लिक कंदा त काफ़ी सारा फंक्शन जा ऑप्शन अची वेंदा, जंहिं ते तव्हां क्लिक करे उहे फंक्शन तव्हां ज़ाहिर करे सघो था। हीउ ॾिसो। अच्छा, जेकॾहिं हाइड करिणो आहे त हिनखे तव्हां हिन जे ज़रिए हाइड बि करे सघो था। हीउ ॾिसो। उन खां पोइ इन जो हिकिड़ो ॿियो प्लेस बि हूंदो आहे। जेकॾहिं तव्हां हिते क्लिक करे हेठि लिखियलु आहे शो बिलो द रिबन, जेकॾहिं तव्हां हिन ते क्लिक कंदा त हिन जो प्लेस जेको आहे चेंज थींदो। हींअर ई हिन वक़्तु ई बॉटम में अची वियो आहे, टॉप तां टाइटल बार तां हटी वियो आहे। पर जेकॾहिं हिनखे साॻी पोज़ीशन ते रखंदा त तव्हां हिते क्लिक कंदा, शो अबोव द रिबन कंदा त हीअ साॻियो ई ऐं मथे टॉप ते हली वेंदो पंहिंजे प्लेस ते। उन खां पोइ हीउ थियो टाइटल, हेॾां हीउ थियो विंडो कंट्रोल्स असांजी राइट साइड ते, ऐं हीउ थियो असांजो नंढे मां नंढो बटन MS वर्ड जो क्विक एक्सेस टूल बार। अच्छा, हिते असां वटि फाइल आहे। फाइल में सेव ऐं सेव एज़ जो बि असां टॉपिक आहे, जेको अॻिते हली करे पढ़ंदासीं। ओपन आहे, क्लोज़ आहे, रीसेंट आहे, न्यू आहे। हीउ पंहिंजो लाइव क्लास में अञा ई बहितरीनु रहंदो। ऐं उन खां पोइ फाइल में सेव ऐं सेव एज़ जो मोस्टली घणो कमु थींदो आहे। उन खां पोइ पाण वटि MS वर्ड में टोटल जेके टेब आहिनि उहे 7 आहिनि। टेब कहिड़ा आहिनि? होम, इंसर्ट, पेज लेआउट, रेफरेंस, मेलिंग्स, रिव्यू, व्यू। टोटल 7 टेब आहिनि। इन्हनि 7 टेबनि खे पाण खे ऐं इन महीने जे अंदरि इंशाल्लाह कोशिशि कंदासीं त क्लियर कंदासीं। इंसर्ट में तव्हां वेंदव त तव्हांखे काफ़ी अलॻि फंक्शन मिलंदा। पेज लेआउट में वेंदव काफ़ी अलॻि फंक्शन मिलंदा। रेफरेंस ते वेंदव त काफ़ी अलॻि फंक्शन मिलंदा। मेलिंग्स में वेंदव त काफ़ी अलॻि। रिव्यू, व्यू में वेंदव त काफ़ी अलॻि। पाण स्टार्टिंग कंदासीं होम खां। होम जे अंदरि हीअ जेके बि तव्हां ऑप्शन ॾिसो पिया, टूल्स ॾिसो पिया, हिनखे रिबन्स बि चयो वेंदो आहे। रिबन्स चयो या टूल्स चयो, ॻाल्हि साॻी आहे, इक्वल आहे। हिन जो हिकिड़ो होम टेब जो ग्रुप ठहियलु आहे। ॾिसो हिते क्लिप बोर्ड मेंशन लॻो पियो आहे। क्लिप बोर्ड जे अंदरि कुझु टूल्स आहिनि, कुझु रिबन्स आहिनि, जेके पाण पढ़ंदासीं। यानी कि हिकिड़ो लेक्चर आहे। अहिड़े हिसाब सां ॿियो लेक्चर आहे जेको फॉन्ट जे अंदरि आहे। त फॉन्ट जे अंदरि जेके बि यानी कि टूल्स आहिनि या रिबन्स आहिनि, इन जो पाण लेक्चर पढ़ंदासीं। उन खां पोइ टियों जेको लेक्चर आहे पैराग्राफ जो आहे। टे लेक्चर में तव्हांखे ॿुधाईंदो हलां त पैराग्राफ में जेका बि सेटिंग हूंदी आहे उहा पाण पढ़ंदासीं पेज जे हिसाब सां। ऐं चोथों जेको ग्रुप आहे स्टाइल्स आहे, नॉर्मल आहे। चोथे ऐं पंजे ग्रुप खे जेको एडिटिंग ग्रुप आहे इहो इक्वल करे पढ़ंदासीं। ऐं पंजो ग्रुप तमामु घणो इंपॉर्टेंट आहे, जंहिंमें फाइंड, रिप्लेस, सिलेक्ट कुझु टूल्स हिन में बि आहिनि, कुझु हिन में हाइड बि आहिनि। त ओड़े हिसाब सां हिननि खे वधीक पढ़ंदासीं। हीअ आहे असांजो साम्हूं वारो पेज, फ्रंट पेज। ऐं पेज ते हिन वक़्तु जेको हीउ तव्हां ॾिसो पिया चमका पियो ॾिए ब्लैक कलर में, इनखे कर्सर चयो वेंदो आहे। इन जी तव्हां साइज़ हितां खां वॾी बि करे सघो था, नंढी बि करे सघो था। तव्हांखे ॿुधाईंदो आहे त तव्हां कहिड़ो बि टेक्स्ट कहिड़ी बि जॻह ते लिखी सघो था जिथे ही चमका ॾींदो हूंदो। अच्छा, हिन वक़्तु मां सिंपल तव्हांखे ॿुधाईंदुसि हिकिड़ी की शॉर्टकट की जेका तव्हां यूज़ करे पंहिंजे सिस्टम में
ही वर्क करे सघो था अल्ट प्लस एक्स। कीबोर्ड मां शॉर्टकट की तव्हां ॻणी आहे अल्ट प्लस एक्स। अच्छा, करिणो छा आहे, हिकिड़ो कोड आहे जेको तव्हांखे रखिणो आहे हिते लिखिणो आहे। फॉर सपोज़ कयो हिकिड़ो कोड आहे एफ डी एफ इन जो आॾो रुगो जस्ट असांखे डिजिट चेंज करणा। अच्छा, हीउ जेको हिकिड़ो कोड आहे इन जो आॾो असांखे चेंज करणा आहिनि रुगो डिजिट। ऐं डिजिट लाइ सभ खां पहिरियों नंबर थो ॾियां मां 1। जीअं मां FDF1 लिखियो आहे त हाणे ही जेका मथां शॉर्टकट की आहे अल्ट एक्स उहा मां प्रेस कंदुसि। कीबोर्ड जी मदद सां मां जीअं अल्ट एक्स प्रेस कंदुसि त ऑटोमेटिक इहो वर्ड चेंज थी वियो। ॾिसो अरबिक वर्ड में अहिड़े हिसाब सां इहे कुझु अहिड़ा डिजिट्स हूंदा आहिनि जिन जे अंदरि कुझु अरबिक वर्ड हूंदा आहिनि, न बल्कि डिजिट्स में पर हुन में असांजे ABC में बि हूंदा आहिनि। फॉर सपोज़ कयो मां हिनखे बैक स्पेस जी मदद सां ठाहियां थो, वरी मां लिखां थो FDF, साॻी कोड मूं लिखियो, अगारो मूं दॿायो 1, हाणे मां ट्राए थो कयां त 2 खे दॿायां। हिते जीअं मूं 2 दॿायो त वरी इहा साॻी जेका मथे शॉर्टकट की लिखियलु आहे अल्ट एक्स, त कीबोर्ड जी मदद सां तव्हां अल्ट खे दॿाए एक्स खे दॿाईंदव त तव्हां वटि हिकिड़ो ॿियो वर्ड अची वियो। ॾिसो तव्हांजो ऑटोमेटिक जेको नंबर आहे उहो चेंज थी वियो अरबिक वर्ड में। अहिड़े हिसाब सां वरी तव्हां छा कंदव, FDF2 खे हटाए करे हाणे तव्हां 3 रखंदव, 3 रखी करे अल्ट एक्स खे दॿाईंदव त ॾिसो अकबर अची वियो। त हाणे हिन ॿिन्ही जेकॾहिं इन्हनि शयुनि खे पाण मिलायूं, फॉर सपोज़ कयो हिनखे ड्राए करे कर्सर खे हिन साइड ते हाणे कर्सर मूवमेंट कीज़ सां ऐं हिते मां लिखां FDF3 अल्ट एक्स, त ॾिसो वर्ड पाण में मिली विया ऐं मज़ो बि कनि पिया। बिल्कुलु अहिड़े हिसाब सां तव्हांखे ईअं लगातार यानी कि लिखिणो आहे FDF1 खां स्टार्ट करे 9 ताईं तव्हांखे इहा शइ लिखणी आहे। फॉर सपोज़ कयो FDF4 मां लिखां थो त अल्ट एक्स कंदव त ॾिसो हिकिड़ो VIP नालो अची वियो आहे। त हीअ जेका शइ तव्हांखे ट्राए करणी आहे, हिते मां मेंशन करे थो छॾियां, हीअ शइ जेका तव्हांखे ट्राए करणी आहे केसि ताईं करणी आहे, FDF1 to 9, FDF1 खां वठी करे 9 ताईं इहा शइ तव्हांखे ट्राए करणी आहे, त जीअं तव्हांखे ख़बर पए त हीअ थिए छा थो। वरी हिन में FDFA तव्हां ट्राए कंदव, यानी कि हाणे लेटर्स ते था पाण अचूं, त FDFA जीअं तव्हां ट्राए करे साॻी शॉर्टकट की हणंदव अल्ट एक्स, त तव्हां वटि ॾिसो हिकिड़ो अरबिक वर्ड अची वियो। इस्लामियात में काफ़ी सारनि में इहो तव्हां वर्ड अहिड़ो ॾिठो हूंदो, जेके मोस्टली शयूं ईंदियूं आहिनि इहे हिकिड़ा कोड्स आहिनि, डिजिट्स आहिनि जेके MS वर्ड में पियल आहिनि, जिन जे ज़रिए माना का न का शइ अपीयर थींदी आहे, शो थींदी आहे। अहिड़े हिसाब सां वरी तव्हां अञा ॿी का शइ ॾिसण था चाहियो त FDFA थी वियो, वरी तव्हां छा खे प्रेस कंदव, B खे प्रेस करे अल्ट एक्स कंदव, त ॾिसो जल जलालो हू जो वर्ड हिकिड़ो अची वियो आहे। त अहिड़े हिसाब सां FDFD जेकॾहिं असां प्रेस कयूं त हिन वक़्तु असां वटि हिकिड़ो शेप पियो माना नज़र अचे, इहो शेप ॿुधाए थो त तव्हां वटि कुझु फाइल्स मिसिंग आहिनि, तंहिंजे करे जेको आहे प्रॉपर वर्ड शेयर न पियो थिए। थी सघे तव्हांजे कंप्यूटर में, तव्हांजे सिस्टम में इहा शइ शेयर थिए। हा, जेकॾहिं तव्हां कुझु लिखो था FDF फॉर एग्ज़ाम्पल के अल्ट एक्स, हिन टाइप जेको कोड अचे थो, यानी कि उहो फ्रेम, उहो कोड ख़ाली लॻो पियो आहे, उन में जेकॾहिं तव्हांखे ॿी का शइ पुट करणी आहे त उहा तव्हां करे सघो था। अच्छा, त तव्हांखे छा आहे करिणो, FDF1 to 9 ऐं उन खां पोइ तव्हांखे छा आहे करिणो जो FDFA2 जे ताईं तव्हांखे ट्राए करिणो आहे। अॻिते तव्हांखे काफ़ी एम्प्टी मिलंदा, पर जे ताईं कोशिशि कयो त ट्राए कयो त हुन में काफ़ी सारियूं शयूं हूंदियूं आहिनि। ऐं उन खां पोइ हिकिड़ो पैराग्राफ बि हूंदो आहे जेको लिखियो ईंदो आहे इक्वल जी मदद सां, बैक स्पेस जे भरिसां हिकिड़ो इक्वल जो ऑप्शन हूंदो आहे, तव्हां हुनखे दॿाईंदव, बैक स्पेस जो बटन आहे, इक्वल जो ऑप्शन हुते हूंदो आहे, उन भरिसां लिखंदव RAND शिफ्ट ब्रेकेट स्टार्ट ब्रेकेट ओवर, यानी कि शिफ्ट खे दॿाए 9 ऐं 0 खे दॿाईंदव त ॿई ब्रेकेट स्टार्ट बि थींदा ऐं ओवर बि थींदा। F9 ऐं F10 जे हेठां अथव इहे ब्रेकेट स्टार्ट ऐं ब्रेकेट ओवर 9-0। IO तव्हांजे कीबोर्ड में हिकिड़ो बटन आहे, IO जे मथां तव्हांखे इहे मिली वेंदा, सही आहे। त उते तव्हां इंटर कंदव त तव्हां वटि हिकिड़ो अहिड़े टाइप जो पैराग्राफ ठहींदो जेको तव्हां इज़ीली मज़े सां लिखी सघो था।